बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ही पापलेट आहे समुंड जी मच्छी, जंहिंखे हिकिड़ो कंडो हूंदो आहे, चङी तरह धोई साफ़ु करे कट हणी पोइ हिकु पासे रखंदासूं। थोरी दहीअ में असां फिश मसालो 1 चमिचो ऐं दरदे जो रंग ऐं थोरो लूणु, छो त दरिया जी मच्छीअ में मिठी हूंदी आहे त घणो लूणु पवंदो आहे। हीअ समुंड जी मच्छी आहे त हिन में थोरो लूणु पवंदो। उहो हिकु पासे कंदासूं। ॿिए पासे असां धाणा, पुदीनो साओ, साई थूम ऐं साओ मिर्च बि कुटे इहो हिन मसाले वारी दहीअ में शामिलु कंदासूं, जंहिंमें असां फिश मसालो इस्तेमालु कयो हुओ, विधो हुओ। पोइ इहो मसालो असां दहीअ वारो चङी तरह पापलेटनि खे हणी तक़रीबन कलाकु असां इन में ॿोड़े छॾे ॾींदासूं। कलाक खां पोइ इहे पापलेट खणी असां हिकु अलमुनियम फॉइल में चङी तरह वेड़ींदासूं। अलमुनियम फॉइल में मच्छी हमेशह नरम ऐं सॉफ्ट रहंदी आहे, पर तव्हां ईअं बि डायरेक्ट टांडनि ते गिल करे सघो था। पोइ असां गिल करे हिकु पासे उथलियासीं, वरी ॿिए पासे। अगरि तव्हां वटि टांडा न आहिनि त घर में मौजूदु हीटर जेको हूंदो आहे, तव्हां उन ते बि इहे बारबेक्यू पापलेटनि जा करे सघो था, यानी गिल करे सघो था, या चुल्हे ते बि। 15 मिंटनि पचाइण खां पोइ तयारु आहे असांजो मज़ेदार गिल पापलेट। ज़बरदस्त, लाजवाब।